अस्सलामुअलैकुम वेलकम टू द रियल लाइफ फाउंडेशन अकेडमी। दिस इज़ आबिद रज़ा। अॼु जेको असांजो टॉपिक थींदो उहो थींदो इंग्लिश जे लिहाज़ सां। हाणे तव्हां सोचींदो त इंग्लिश जे लिहाज़ सां जेको आहे सो टॉपिक थींदो ऐं सब कॉन्टिनेंट लॻा पिया आहिनि त बेसिकली जेको आहे सो पहिरियों त जेको आहे सो का बि शइ मां शुरू कंदो आहियां त पहिरियों मां चवंदो आहियां जेके मुंहिंजा क्लास में जेके स्टूडेंट्स आहिनि त मां उन्हनि जो पहिरियों माइंड जेको आहे उहो क्लियर करायां। अॼु जेको आहे सो असांजो टॉपिक जेको आहे उहो जेको थींदो उहो थींदो इंग्लिश जी एवोल्यूशन जे। त इंग्लिश जेका असां कीअं जेको आहे सो बर्तानिया जी त आहे ओरिजिनल लैंग्वेज इंग्लिश, पर उहा वजूद में कीअं आई त जीअं सब कॉन्टिनेंट असांजो जेको आहे सो इंडिया पाकिस्तान ऐं बांग्लादेश ऐं जेको आहे सो अफ़गानिस्तान खे सब कॉन्टिनेंट सॼो ईंदो हो। ऐं 1800 सेंचुरी में जेको आहे सो 18वीं सेंचुरी में जेको आहे सो इन खे सॼो ईंदो हो। पोइ हिन में जेको आहे सो मोहम्मद बिन कासिम ऐं जेको आहे सो महमूद गौरी ऐं मोहम्मद गौरी ऐं मंगोल आया ऐं उन खां पोइ आमिर तैमूर आयो ऐं उन खां पोइ ज़हीरुद्दीन बाबर आयो या वरी ईस्ट इंडिया कंपनी जेका आहे असां लॉन्च थी। त ईअं ई जेको आहे सो असांजो जेको आहे सो यूरोप में हिन खे जेको आहे सो डोगरलैंड सॼो वेंदो हो अॼु खां 800 BC पहिरियों। हाणे अॼु खां 800 BC पहिरियों छा आहे, हीअ जेको आहे सो मैप आहे असांजे यूरोप जी, ऐं यूरोप में ई जेको आहे सो हिकु चोतरफ़ हिकु वॾो जेको आहे सो लैंड आहे ज़मीन ते जेको आहे सो चोतरफ़ पाणी जे, ऐं इहो जेको आहे असांजो आहे UK ऐं जेको आहे सो यूनाइटेड किंगडम आहे जंहिंखे असां जेको आहे सो बर्तानिया बि चवंदा आहियूं। त इंग्लिश जेका आहे सा हिते जेको आहे सो यूनाइटेड किंगडम में जेको आहे सो इंग्लैंड जेको आहे सो वॾे में वॾो हिसो आहे ऐं इंग्लैंड जेको आहे सो इन जी इंग्लिश लैंग्वेज आहे ओरिजिनल जेका लैंग्वेज आहे सॼी दुनिया में जेका इंग्लिश ॻाल्हाई थी वञे त इहा जेका असां इंग्लैंड जी आहे। ठीकु थी वियो। असां ॾिसूं था त इंग्लिश जेका असां वजूद में कीअं आई ऐं इहा जेका असां हज़ारे जंगनि खां बैदि में हज़ारे ट्राइब्स जेके क़बीला हुया उन्हनि जी जिदोजहद खां बैदि में जेको आहे सो 150 जेको आहे सो ॿोलियुनि जा लफ़्ज़ जेके आहिनि से असांजी इंग्लिश में अची विया आहिनि हलिया। त उनखे असां जेको आहे सो डिस्कस कंदासीं। त हीअ जेको UK हुयो अॼु खां 8000 BC जेको आहे सो BC मतिलबु बिफोर क्रिश्चन न, BC माना जेको ब्रोंज़ जेको आहे सो ब्रोंज़ जंहिंखे चवंदा आहिनि जंहिंजो आयरन जेको आहे सो दौर सां सॼो ईंदो हुयो ऐं जेको आहे सो उन खां बाद में कॉपर जेको आहे सो सॼो ईंदो हुओ, कॉपर जो दौरु ब्रोंज़ कॉपर जेको दौरु हुयो उहो सॼो ईंदो हुयो इनखे। ऐं इहो जेको आहे सो हज़रत ईसा अलैहिस्सलाम खां बि 8000 साल बिफोर ऐं BC के जेको आहे सो बिफोर जेको आहे सो बिफोर आवर लॉर्ड्स जेको आहे सो अंग्रेज़ यहूदी जेके आहिनि से क्रिश्चन वग़ैरह जेके सॼा वेंदा आहिनि। त असां ॾिसंदासीं त हीअ जेको लैंड हुयो जंहिंखे असां हींअर इंग्लैंड चवंदा ऐं जेको असां बर्तानिया चवंदा ऐं इंग्लिश लैंग्वेज जेका असां हितां खां हुआ पोइ उन खां पोइ कॉलोनाइज़ेशन जी करे जेको आहे सो सॼी दुनिया में हिननि जेका फतह आंदी ऐं उन खां पोइ जेको आहे सो आस्ते आस्ते जेका इंग्लिश लैंग्वेज हुई उहा दुनिया में आस्ते आस्ते जेको आहे सो 7 कॉन्टिनेंट में पुॼी वई। त इन जे बारे में असां ॾिसंदासीं। फस्ट ऑफ ऑल जेको आहे सो हाणे हिते जेको आहे सो हीअ असांजो ऑस्ट्रिया हज़ारे सालनि खां पोइ जेको आहे सो ऑस्ट्रिया में हिकिड़ो क़बीलो रहंदो हो जंहिंजो नालो हुयो कैल्टिक्स जेको आहे सो कैल्ट्स जेके हुया से रहंदा हुया जेको ऑस्ट्रिया में। ही जेके हुया जिदोजहद हुया ऐं जेको आहे सो माना जेको कुझु करण जी हिननि में सलाहियत हूंदी हुई ऐं ॿियनि जेको आहे सो क़बाइल खां इहो जेको क़बाइल हूंदो उहो शातिर दिमाग़ जो हूंदो। त हिननि जेको आहे सो आस्ते आस्ते अची करे ऐं जेको आहे सो जर्मनी खे हिननि फतह कयो ऐं जेको आहे सो बेल्जियम खे बि हिननि फतह कयो। कैल्टिस जा जेके क़बाइल हुया उन खां पोइ जेको आहे सो हिते स्पेन खे बि ऐं जेको आहे सो स्विट्ज़रलैंड हिननि खे जेको आहे सो हिननि फतह कयो। त हिननि जो जेको हॉनरियस जेको हुयो कैल्टिक्स जो बादशाह, त उन खां पोइ जेको आहे सो इटली में जेको आहे सो इटली में जेको आहे सो रोमन रहंदा हुया ऐं रोमन जेके हुया उहे तमामु ख़तरनाक हूंदा हुया। त रोमन जेको आहे सो हिननि खे ॾिसी करे ऐं उन्हनि ते अटैक कयईं ऐं ऑस्ट्रिया वारनि खे भॼायईं। त जेके ऑस्ट्रिया जे जेको क़बाइल हुयो ऑस्ट्रिया जेके क़बाइल हुया त उन्हनि जेको आहे सो उन्हनि वजूद कयो, उन्हनि जेको आहे सो रुख कयो हेॾां लैंड ॾांहुं ऐं हिन खे जेको आहे सो डोगरलैंड सॼो ईंदो हो तॾहिं। ऐं हिन में जेका असां फस्ट जेका आबादी थी UK में फस्ट जेका आबादी थी हिननि खे जेको आहे सो उहो कयो हुयो हिननि ऑस्ट्रिया वारनि जे कैल्टिक्स क़बाइल जेको हुयो उन्हनि कयो। हाणे रोमन जेके आहे हिननि खे अटैक कयनि त हीअ जेको आहे सो डोगरलैंड ॾांहुं हलिया विया। डोगरलैंड जेको इंग्लैंड हींअर सॼो थो वञे। त डोगरलैंड खां जीअं ई हितां विया त जेको आहे सो रोमन जेको आहे सो अटैक करे करे नेठि जेको आहे सो हिननि ॾे अची विया हलिया। त जेॾीमहिल जेके से डोगरलैंड में जॾहिं कैल्टिस क़बाइल जेको वञी पुॻो त उन में छा थियो जो इन्हनि ते वरी पिट्स जे नाले सां हिते पोलैंड जा जेके पिट्स हुया पिट्स जे नाले सां उन्हनि बि जेको आहे सो ऐं ऑस्ट्रिया वारनि जे कैल्टिस ते जेको आहे सो हमला कया आहिनि जेके डोगरलैंड में अची वापसि था थिया। ऐं इन जी जेका लैंग्वेज हुई कैल्टिस क़बाइल हुयो ऐं कैल्टिक जेका हुई इन जी लैंग्वेज हुई। ठीकु थी वियो। ऐं रोमन जेको आहे सो ग्रीक लैंग्वेज ॻाल्हाईंदा हुया
रोमन जेके हुया से ग्रीक लैंग्वेज ॻाल्हाईंदा हुया त उहे बि जेको आहे सो हिननि ते अची अटैक कया आहिनि। पोइ हीअ जेके केल्टिस हुया इहे हिननि जा ग़ुलाम थी करे ऐं जेको आहे सो हिन जी लैंग्वेज खे अपनाइनि। हाणे हिते जेको आहे सो इंग्लिश ॿ जेके आहिनि से ॿोलियूं थियूं हलियूं। उन खां बाद में केल्टिस ऐं पिट्स जेको आहे सो हिन जो हमला रहिया ऐं रोमन्स जेके हिननि ते फतह माणी त हिननि छा कयो, रोमन जी जेका असां पोयां इटली में जेको आहे सो इन्हनि जे वीक थी वियो हलियो, इन्हनि जी सल्तनत वीक थी वई। त जीअं जेको आहे सो रोमन पोयां आया, रोमन जीअं ई पंहिंजे क़बाइल में इटली में आया त छा नालो पोयां खां जेको आहे सो केल्टिस कमज़ोर थी विया ऐं जेके पिट्स हुया उहे हिन ते हमलो पिया कनि। त केल्टिस जेको आहे सो उन्हनि जेको आहे सो हितां खां जेको आहे सो डेनमार्क सां हिकिड़ो क़बाइल हिननि घुरायो। हिननि क़बाइल जेको घुरायो हुयो इहो जेको आहे सो 400 AD में। हाणे AD जेको आहे सो इन्हनि जो जेको आहे हज़रत ईसवी जंहिंखे असां चवंदा आहियूं, ऐं पर जेको आहे सो इन जो असली जेको आहे सो ग्रीक लफ़्ज़ मां AD वरितल आहे ऐं इन जो थींदो एनो ऐं जेको आहे सो डोमिनो, एनो ऐं डोमिनी, एनो ऐं डोमिनो जेको आहे सो इन जो ग्रीक लफ़्ज़ आहे जेको साल खे ॻणप थो करे। ऐं असां जेको आहे सो हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी जेको आहे सो वजूद में हज़रत ईसा अलैहिस्सलाम जा जेके साल हुया उहे शुरू थिया अञा हाणे। त जेको आहे सो एंगल जेको आहे सो हितां खां डेनमार्क सां एंगल ऐं सेक्सन्स ऐं जूट्स हितां जेको आहे सो पिट्स वारनि मां जेको आहे सो हितां खां जेके जूट्स जेके हुया उहे गॾु थिया। त एंगल ऐं सेक्सन ऐं जूट्स जेके आहे से उन्हनि अची हिननि जी मदद कई। हिननि जी पिट्स जी जॾहिं मदद कई त उन खां बाद में वरी जेको आहे सो रोमन हिननि ते अटैक कयो। वरी जेको आहे सो रोमन हिननि ते अटैक कयो त रोमन जो जेको विलियम कंकेर हुयो त उन जेको आहे सो अची हिननि ते जेको आहे सो अची सल्तनत माणी। त उन खां बाद में वरी जेको आहे सो इंग्लैंड ते ई जेको आहे सो नई ॿोली अची वई हली। त हिननि जी जेको आहे एंगल्स ऐं जेको आहे सो स्कैंडिस ऐं जेको आहे सो इन्हनि खां बाद में जेको आहे सो पिट्स वारनि जी जेका अलॻि लैंग्वेज हुई लैटिन लैंग्वेज, त उहा बि अची इंग्लिश में अची फाथी। त ऐं जेको आहे सो इंग्लिश में 5 ॿोलियूं हिते थी वियूं हलियूं। उन खां बाद में छा थियो ऐं हितां खां जेको आहे सो नॉर्मन्स जेके हुया इन्हनि जी बि जेको आहे सो इन्हनि अची इंग्लैंड ते ई अटैक कई। हिते जेको आहे सो कॉपर्स घणा हूंदा हुया, कॉपर्स सिल्वर ऐं गोल्ड जेको हूंदो हुयो हिन लैंड में जेको आहे सो जाम हूंदो हुओ, जंहिंखे असां हींअर यूक्रेन था चऊं। अॻियां हली करे सभिनी खे हिननि भॼायो, एंगल सेक्शन वारा जेके हुया उन्हनि सभिनी खे भॼायो। ऐं उन खां पोइ जेको आहे सो एंगल सेक्शन वारनि हिकिड़ी 7 रियासतूं ठाहियूं। 7 जेके आहिनि से हिन रियासतूं ठाहियूं हुयूं ऐं उहे जेके आहिनि से रियासतूं हिकिड़ो मिंट उन खां बाद में जेके हिननि जूं रियासतूं हुयूं हीअ जेके आहिनि से रियासतूं हाणे नॉर्थ जेको आहे सो नॉर्थम्बरिया ऐं उन खां पोइ मैक्सरेस, ईस्ट एंगलिया ऐं वैक्सन ऐं कैंट ऐं सेक्सन ऐं वैक्सिस जेको हुयो सो वॾो हुयो। पर हिननि सतनीनि खे रियासतुनि खे हिते 7 रियासतुनि खे सॼो वियो एंगला लैंड जॾहिं सॼो वियो त उन खां पोइ अॻियां हली करे जेको आहे सो जॾहिं हिननि तरक़ियूं कयूं ऐं रोमन बि हिते जेको आहे सो हेनरियस वाल जेका हुई उहा बि हिननि ठाही। अॻियां हली करे हिननि खे छा कयनि जो एंगला लैंड सॼो हुयो त उन्हनि छा कयो त हिन खे इंग्लैंड जो नालो ॾेई छॾियो। त उतां खां जेको आहे सो UK ऐं इंग्लैंड जेको आहे सो हिते वजूद में आई। उन खां पोइ जीअं जेको आहे सो कोलोनाइज़ेशन जा सिस्टम आया त उन खां पोइ जेको आहे सो हिननि कोलोनाइज़ेशन ऐं एक्सप्लोरेशन जो जेको आहे सो कम खे अॻियां वधाईंदे करे हिननि सॼी दुनिया में जेको आहे सो 7 कॉन्टिनेंट में आया। जीअं 7 कॉन्टिनेंट में आया त हुते जेको आहे सो असांजे कॉन्टिनेंट में आया हुया। असांजे जेको आहे सो जॾहिं असांजी सब कॉन्टिनेंट में आया त जेको आहे सो अंग्रेज़नि जो जेको दौरु हुयो हितां जेको दौरु थिए थो असांजो कंपनी जेको आहे ईस्ट इंडिया कंपनी जो, त हिननि जेको आहे सो असांजी लैंग्वेज जा बि कुझु वर्ड जेके आहिनि से इंग्लिश में आहिनि। त तव्हांखे जेको आहे सो इहो ॿुधाए ॾियूं एक्सप्लोरेशन ऐं कोलोनाइज़ेशन जो जॾहिं सिस्टम हुयो 16वीं सेंचुरी में त जेको आहे सो हिंदी जा जेको आहे सो लूट ऐं शैम्पू ऐं पाजामाज़ ऐं गुरु ऐं जेको आहे सो गना डाना ऐं जेको आहे सो विरांडा, इहे जेके आहिनि से हिंदी लफ़्ज़ जा जेके आहिनि से इहे लैंग्वेज असांजे इंग्लिश में लफ़्ज़ अची विया। इन्हनि जेको आहे सो इंग्लिश आराम सां जज़ब करे वठंदी ॿियनि लफ़्ज़नि खे। उन खां बाद में इंग्लिश जी जेका कहाणी हले थी अरबिक लफ़्ज़ जेके आहिनि उन्हनि मां जेको आहे सो लीमन थी वियो ऐं मास्क थी वियो हलियो, केमिस्ट्री थी वई, ल्यूट थी वियो हलियो, या मैगज़ीन थी वियो हलियो, या मम्मी थी वियो हलियो, या सफ़ारी थी वियो, सोफ़ा थी वियो ऐं जेको आहे सो कारवान थी वियो हलियो। उन खां बाद में पर्शियन हाणे फारसिया बि लफ़्ज़ हिननि जज़ब करे वरिता जॾहिं हीअ सब कॉन्टिनेंट में आया। असांजे अल्फ़ा थी वियो, बेंज़ी थी वियो, कैंडी थी वियो हलियो, स्पेनिश थी वियो हलियो, स्पंगल थी वियो हलियो, या जैस्मिन थी वियो, या ट्लिप थी वियो हलियो, या ब्रदर थी वियो, या तुर्बन थी वियो। हीअ जेके आहिनि से फारसी जा लफ़्ज़ आहिनि
जेके अंग्रेज़ पंहिंजी ॿोली में लफ़्ज़ जज़ब करे वरिता जेके अॼुकल्ह असां पढ़ंदा रहंदा आहियूं ऐं असांखे ख़बर न आहे हूंदी। सो इहो हुयो। ऐं उन खां बैदि में जेको आहे सो असांजो शेक्सपियर 14वीं सदी में आयो। 14वीं सदी में शेक्सपियर आयो। पंहिंजी जेको आहे सो शेक्सपियर खां पहिरियों जेको आहे सो केल्टिक्स जेके हुया उन्हनि जी लैंग्वेज जेका हुई केल्टिक ऐं रोमन्स जी लैटिन ऐं एंग्लो सेक्सन ऐं इन जी जर्मेटिक जेको आहे सो डायलॉग्स हुया। ऐं 410 जेको एडी में त पोइ इहा अर्लीस्ट ओल्डेस्ट जेका आहे सा इंग्लिश इन खे सॾियो पियो वियो। त इहा जेका हुई सा जेको आहे सो इन में जेको आहे सो इंग्लिश जेका हुई ओल्ड इंग्लिश जेका हुई सा इन्हनि लैंग्वेज मां ठही। पोइ अॻियां हली करे कॉलोनाइज़ेशन थी ऐं तरक़ी थी त उन्हनि जेको आहे सो अञा वधीक जेको आहे सो हिननि पंहिंजो जेको आहे सो ऐं जेको आहे सो ॿियनि कॉन्टिनेंटनि में पुॻा। उन्हनि खां बैदि में जेको आहे सो उन खां बैदि में हिनखे लक़ब ॾिनो हुयो इंडो यूरोपियन लैंग्वेज जो। इंडो यूरोपियन लैंग्वेज में जेको आहे सो हिन जेको आहे सो केल्टिक में लैंग्वेज वधी। वेल्श थी वई, स्कॉट थी वई, टिरिश थी वई, मैक्सन थी वई, ब्रेटन थी वई, कैसिन थी वई। ऐं जर्मेटिक में जेको इंग्लिश, डच ऐं जर्मन जेका थी वई। ऐं नॉर्थ जेको जर्मनेटिक हुयो उन में डेनिश थी वई, स्विस थी वई, नॉर्वेज थी वई। ऐं उन खां पोइ पोलिश थी वई, हेक्रेनिया थी वई, रशियन थी वई। ऐं ईरान जी जेका हुई सा ईरानियन जी पर्शियन थी वई, बलोची थी वई, पश्तो थी वई। ऐं जेको आहे सो कुर्दिश थी वई ऐं हिते जेको आहे सो असांजी उर्दू थी वई उर्दू लैंग्वेज हितां थी। उन खां बैदि में इंडो इरियन में जेको आहे सो हीअ असांजी उर्दू अची वई। बंगाली जेका हुई, हिंदी जेका हुई, पंजाबी जेका हुई, उर्दू जेका हिन सभिनी जा लफ़्ज़ जेके हुया इंग्लिश में मर्ज थी विया हलिया। त इंग्लिश में जीअं मर्ज थी विया ऐं इटली में ऐं जेको पुर्तगालीज़ थी वई, फ्रेंच थी वई, स्पेनिश थी वई, लैटिन थी वई ऐं जेको हेलिनिक जेका हुई फेमस लैंग्वेज ग्रीक उन जी थी वई। त ईअं थींदे थींदे इंग्लिश में छा थियो, इंग्लिश में तक़रीबन 350 लैंग्वेज 350 ॿोलियुनि जी जेका असां लैंग्वेज ज़बान जेका आहे सा उहा जेका असां वर्ड हिन में एडॉप्ट थी विया हलिया। त हींअर जेको आहे सो 80% दुनिया जूं जेके ॿोलियूं आहिनि 350 उन्हनि मां 80% इंग्लिश में लफ़्ज़ आहिनि। इंग्लिश जा पंहिंजा जेके लफ़्ज़ आहिनि उहे सिर्फ़ु 20 आहिनि। 20% इंग्लिश जा जेके आहिनि पंहिंजा ओरिजिनल लफ़्ज़ आहिनि। ऐं हींअर जेको आहे सो हाणे सिनोनिम ऐं एंटोनिम जो कॉन्सेप्ट जेको थींदो आहे उहो इन जे करे थींदो आहे जो हज़ारे ॿोलियुनि साॻा लफ़्ज़ इंग्लिश में मर्ज करे हलिया। त सिनोनिम एंटोनिम हज़ारे थी विया हलिया जेका असांखे हींअर जे दौर जेको डिजिटल दौर आहे त असांखे जेको आहे सो एतिरी ॾुखियाई थी वई आहे त जेको आहे सो इंग्लिश खे असां कीअं सिखूं। इंग्लिश इन जेको बैकग्राउंड इंग्लिश जो आहे उहो इन जे करे असांखे एॾी ॾुखी थी लॻे। छाकाणि त हिन में 2 लख जेको आहे सो वर्ड आहिनि। हाणे कंहिं बि ॿोली में एतिरा लफ़्ज़ न आहिनि जेतिरा इंग्लिश में आहिनि। इंग्लिश में 2 लख वर्ड आहिनि। ऐं जेको आहे सो हींअर जेको आहे सो जेको नॉर्मल जेको लाइफ जेका हले थी पई जेको हर मुल्क में चवंदा आहिनि तव्हां जेको आहे सो 5000 वर्ड जेको आहे सो यादि कयो त तव्हां जेको आहे सो जीनियस थींदव इंग्लिश में। पर टोटल 5000 किथे 2 लख जेको आहिनि सो वर्ड आहिनि। ऐं हिन में जेको आहे सो टोटल जेको एक्टिव वर्ड आहिनि उहे तक़रीबन जेको आहे सो लिटरेचर में असांजा हलंदा पिया जेको आहे सो 90,000 उन में हलंदा। ऐं अदरवाइज़ जेको आहे सो 3000 वर्ड जेके आहिनि से नॉर्मल लाइफ में जेको आहे सो ऑल ओवर वर्ड में जेको आहे सो हलनि था पिया। उन खां बैदि में लैंडिस जेको आहे लैटिन लैंग्वेज जा कुझु वर्ड आहिनि इन्हनि जो जेको आहे सो काफ़ी जेको आहे सो इन्फ्लुएंस रहियो आहे। त उन में जेको आहे सो एक्रोबेट्स थी वियो हलियो, इहो लैटिन जो वर्ड आहे। ऐं सियानिसम जेको आहे थी वियो आहे, डेमोक्रेसी थी वियो हलियो, मेलोडी थी वियो हलियो, ऐं जेको आहे सो फिलोबिया थी वियो हलियो या प्लेनेट थी वियो, म्यूज़िक थी वियो, ओशियन थी वियो, फिजियोलॉजी थी वियो ऐं स्कर्म्स थी वियो हलियो या फिजियोथेरापी थी जेको आहे सो इन जो फिलोसॉफी थी वियो हलियो ऐं फिज़िकल थी वियो हलियो। ऐं उन खां बाद में फेरस थी वियो। PHR सभु जेके आहिनि से लैटिन लैंग्वेज जा वर्ड आहिनि। ऐं उन खां पोइ स्पेनिश थी वई ऐं ब्रेन्स थी वई, चॉकलाटो थी वियो या मास्कीटो थी वियो हलियो, तबाको थी वियो। ऐं उन खां बाद में अफ्रीकन्स जा जेके लफ़्ज़ आहिनि ज़ेबरा थी वियो या ज़िम्बाब्वे थी वियो हलियो। जापानीज़ जा लफ़्ज़ हिननि में अची विया, स्विस थी वियो या तुस्मानी थी वियो हलियो। उन खां बाद में रशियन जा हिन में वर्ड एडॉप्ट थिया इंग्लिश में असांजा, आइकन थी वियो या वोडका थी वियो हलियो। उन खां पोइ चाइनीज़ जो जेको टी आहे टी चवंदा आई टेक टी, त इहो बि जेको आहे सो चाइनीज़ लफ़्ज़ आहे। ऐं कुनफू जेको आहे सो हिन में अची वियो। उन खां बाद में जेको आहे सो 18वीं सेंचुरी में इंग्लिश जेका सा इंडस्ट्रियल लैंग्वेज थी वई हली, माना जेको आहे सनती लैंग्वेज थी वई हली। उन में ग्रीक ऐं जेको आहे सो लैटिन ऐं केल्टिक ऐं जर्मनी जेको आहे सो वॾो जेको आहे सो रोल प्ले कयो हुयो। उन खां बाद में असां जेको आहे सो असां ॾिसूं हिते थोरो जेको आहे सो डायग्राम ठहियलु आहे असांजो। त इंग्लिश में जेको आहे सो 350 लैंग्वेज में आहिनि। त उन्हनि मां परसेंटेज जे लिहाज़ सां 29% जर्मेटिक जेको आहे सो लैंग्वेज आहे ऐं नॉर्मन्स 15% आहे। ऐं उन खां बाद में 28% फ्रेंच लैंग्वेज जा वर्ड हिन में अची विया आहिनि।
ऐं ग्रीक जा जेके आहिनि से 19% लफ़्ज़ अची विया आहिनि ऐं उन खां पोइ लैटिन जा 27% ऐं ओल्ड इंग्लिश जेका हुई उहा जेका असां जे द ग्रेट अल्फ्रेड जेको हुयो उहो तमामु जेको आहे सो उहो क्रिश्चन जो जीअं अलामा हूंदो आहे न मौलवी साहबु हूंदो आहे ईअं ई जेको आहे सो उन ओल्ड इंग्लिश खे बचाए करे हीअ 20 लफ़्ज़ 20 जेके आहिनि से हिन जा परसेंटेज बचाई न त इन खां अलावा इंग्लिश जो हिकु बि लफ़्ज़ जेको आहे सो पंहिंजो न थिए हा पर जेको आहे सो इहो ऐं जेको आहे सो डेवलप थींदो आयो ऐं उन खां बाद में मॉडर्न इंग्लिश अची थी त हाणे जेको आहे सो असां हिकिड़ो अञा डायग्राम जेकॾहिं असां ॾिसणु चाहियूं त इंग्लिश जेको आहे सो टोटल घणी लैंग्वेजनि में अची थी पुगी आहे वीडियो जेको आहे सो काफ़ी वॾो थी वियो आहे पर जेको आहे सो मटीरियल जेको आहे सो कोशिशि कयां थो त तव्हांखे पुॼाए ॾियां त अच्छा इहो तव्हांखे ॾेखारियो हीउ जेको हुयो हिन में इंडो यूरोपियन नालो जेको आहे सो हींअर ॾिनो वियो आहे ऐं 350 लैंग्वेज में ऐं जेको आहे सो 2 लख वर्ड जेके आहिनि से हिननि ॿोलियुनि मां जेको आहे सो एडॉप्ट थिया आहिनि सो इट वॉज़ ऑल अबाउट इवोल्यूशन ऑफ द इंग्लिश त इंग्लिश जेका असां वजूद में कीअं आई इंग्लैंड वजूद में कीअं आयो ऐं इंग्लिश सॼी दुनिया में कीअं ॻाल्हाई वई त इहो एक्सप्लोरेशन जेका हुई सा उन जे करे ऐं जेको आहे सो उन जी जेका यूथ हुई जेका यूके जी केल्टिक्स जेका हुई उन खां बाद में अची करे 4 जेको आहे सो सल्तनतूं ठहियूं हाणे जेको आहे डिजिटल जेको दौर आहे स्कॉटलैंड ऐं वेल्स ऐं जेको आहे सो इंग्लैंड ऐं हिन पासे आयरलैंड जेको आहे सो आयरिश ॻाल्हाईंदा आहिनि ऐं स्कॉटलैंड जेको आहे स्कॉटिश ॻाल्हाईंदा आहिनि ऐं जेको आहे स्कॉटलैंड जेका लैंग्वेज जेका आहे उहा ॻाल्हाईंदा आहिनि त हिन में जेको आहे सो असांखे इहा ख़बर पई त इंग्लिश वजूद में कीअं आई ऐं उहो जेको आहे सो कीअं जेको आहे सो एतिरनि क़बाइलनि खां पोइ थी करे इंग्लिश आई त उन में वर्ड सेनाने मेंटानियम कीअं आया ऐं हाणे मॉडर्न इंग्लिश में जेको आहे सो टेंस नेरेशन एक्टिव पैसिव ऐं इहा जेको आहे असां कल्ह जी ॻाल्हि आहे जेको आहे सो इहो स्ट्रक्चर करे ऐं जेको ॾिनो अथनि जीअं जेको मॉडर्न यूथ जेका ॼमे थी त उहा आसानी सां इंग्लिश खे सिखी वञे ऐं अञा इंग्लिश ते कमु हले थो पियो जीअं पोइ तीअं जेको आहे सो हींअर जेका मॉडर्न जेका इंग्लिश आहे उनखे मॉडर्न इंग्लिश सॾियो थो वञे त कोशिशि कजो त जेको आहे सो हाणे जेको आहे सो असां जेको आहे सो पंहिंजे IBA जे जेको आहे सो सिलेबस खे पढ़ंदासीं सो इट वॉज़ ऑल अबाउट इवोल्यूशन ऑफ द इंग्लिश थैंक यू सो मच जज़ाकल्ला